کیا آپ یقین کریں گے کہ ایک کسان نے اپنی ہزاروں بھیڑوں کو برف سے ڈھکے ایک ویران جزیرے پر مرنے کے لیے چھوڑ دیا؟ لیکن جب تقریباً 40 سال بعد انسان دوبارہ وہاں پہنچے تو ان کے سامنے ایسا منظر تھا جس نے سائنسدانوں کو بھی خاموش کر دیا۔ یہ بھیڑیں صرف زندہ نہیں تھیں، بلکہ وہ پہلے جیسی رہی ہی نہیں تھی۔ ان کے جسم بدل چکے تھے، ان کی عادتیں بدل چکی تھیں، اور وہ ایسی صلاحیتیں حاصل کر چکی تھیں جن کا کسی نے تصور بھی نہیں کیا تھا۔ لیکن سوال یہ ہے، آخر ان 40 سالوں میں اس سنسان جزیرے پر ایسا کیا ہوا؟ اور وہ کون سا راز تھا جس نے ایک یقینی موت کو حیران کن بقا میں بدل دیا؟ یہ صرف بھیڑوں کی کہانی نہیں، بلکہ قدرت کے ایک ایسے قانون کی کہانی ہے جو آج بھی انسان کو حیران کر دیتا ہے۔ 19ویں صدی کے آخر میں دنیا بھر میں عمدہ اون کی مانگ بہت تیزی سے بڑھ رہی تھی۔ نرم، باریک اور قیمتی اون کی قیمتیں مسلسل اوپر جا رہی تھی، اور بہت سے لوگ اس کاروبار سے بڑی دولت کمانا چاہتے تھے۔ اسی دوران نیوزی لینڈ کے ایک کسان نے ایک انوکھا منصوبہ بنایا۔ اس نے سوچا کہ اگر بھیڑوں کو کسی ایسے دور دراز جزیرے پر چھوڑ دیا جہاں سبز گھاس ہو، شکاری جانور نہ ہو اور انسان کی نگرانی کی ضرورت بھی نہ پڑے، تو اخراجات کم ہوں گے اور منافع کئی گنا بڑھ جائے گا۔ کاغذ پر یہ منصوبہ بے عیب لگ رہا تھا۔ سمندر کے بیچ ایک تنہا جزیرہ، چاروں طرف قدرت اور سینکڑوں بھیڑیں۔ کسان کو یقین تھا کہ اب اس کی قسمت بدلنے والی ہے، لیکن وہ ایک حقیقت سے بے خبر تھا۔ یہ جزیرہ دور سے جتنا خوبصورت دکھائی دیتا تھا، حقیقت میں اتنا ہی بے رحم تھا۔ سال کے زیادہ تر دن برفانی ہوائیں چلتی تھیں۔ بارش، سردی اور دھند یہاں کی روزمرہ زندگی تھی۔ سمندر کا طوفانی موسم کسی بھی وقت رسد اور آمد و رفت روک دیتا تھا۔ شروع کے چند سالوں میں کسان نے ہر مشکل برداشت کی، مگر آہستہ آہستہ اسے احساس ہونے لگا کہ جس خواب کے پیچھے وہ آیا تھا، وہ خواب بکھر رہا ہے۔ اون کا معیار گرنے لگا، اخراجات بڑھنے لگے، اور جزیرے تک پہنچنا پہلے سے کہیں زیادہ مہنگا ہو گیا۔ ہر گزرتا سال اس کے نقصان میں اضافہ کر رہا تھا۔ آخر کار ایک دن ایسا آیا جب اس نے ایک ایسا فیصلہ کیا جس نے اس کہانی کا رخ ہمیشہ کے لیے بدل دیا۔ اس نے جزیرہ چھوڑنے کا فیصلہ کر لیا، لیکن جاتے وقت اس نے بھیڑوں کو اپنے ساتھ واپس نہیں لیا۔ انہیں اسی برفیلے جزیرے پر ان کے حال پر چھوڑ دیا گیا۔ شاید کسان کو یقین تھا کہ چند ہفتوں یا چند مہینوں بعد یہ سب بھیڑیں سردی، بھوک اور تنہائی کا شکار ہو کر مر جائیں گی۔ اگر اس وقت کوئی بھی یہ کہتا کہ یہی بھیڑیں ایک دن دنیا بھر کے سائنسدانوں کو حیران کر دیں گی، تو شاید کوئی اس پر یقین نہ کرتا۔ مگر قدرت خاموشی سے ایک ایسی کہانی لکھ رہی تھی جس کا اگلا باب ہر اندازے کو غلط ثابت کرنے والا تھا۔ جب انسانوں کا آخری جہاز جزیرے سے روانہ ہوا تو پیچھے صرف خاموشی رہ گئی۔ نہ کوئی چرواہا، نہ کوئی باڑ، نہ کوئی دیکھ بھال، صرف بے شمار بھیڑیں اور ان کے سامنے ایک بے رحم جزیرہ۔ شروع کے دن شاید عام لگے ہو، لیکن جلد ہی قدرت نے اپنا اصل چہرہ دکھانا شروع کر دیا۔ تیز ہوائیں مسلسل چلتی رہتی۔ بعض اوقات ایسا لگتا جیسے پورا جزیرہ ہوا کے زور سے کانپ رہا ہو۔ بارش، سردی اور دھند نے زندگی کو مزید مشکل بنا دیا۔ یہ وہ ماحول تھا جس کے لیے یہ پالتو بھیڑیں کبھی تیار نہیں کی گئی تھیں۔ انسانی نگرانی میں پلنے والے جانور اچانک ایک ایسی دنیا میں آ گئے تھے جہاں ہر دن زندہ رہنا ایک امتحان تھا۔ پہلا سال سب سے زیادہ سخت ثابت ہوا۔ کمزور بھیڑیں بیماری، بھوک اور شدید سردی کا مقابلہ نہ کر سکی۔ ہر گزرتے مہینے کے ساتھ ان کی تعداد کم ہوتی گئی۔ لیکن اسی دوران ایک عجیب چیز بھی ہو رہی تھی۔ جو بھیڑیں نسبتاً مضبوط تھیں، وہ آہستہ آہستہ نئے حالات کے مطابق خود کو ڈھالنے لگیں۔ قدرت کسی کتاب کے اصولوں پر کام نہیں کرتی۔ وہ صرف ایک سوال پوچھتی ہے: کون زندہ رہ سکتا ہے؟ اور جو اس سوال کا جواب ثابت کر دے، وہ اگلی نسل کا حصہ بن جاتا ہے۔ سال گزرتے گئے۔ جزیرے پر پیدا ہونے والی نئی نسل نے
वो जिंदगी देखी ही नहीं थी जो उनके आबा व अजदाद ने इंसानों के साथ गुजारी थी। इनके लिए यही सख्त मौसम मामूल था। उन्हें ना बाड़ों का इल्म था, ना खेतों का, ना चरवाहों का। इनकी पूरी दुनिया यही सुनसान जजीरा था। वक्त के साथ एक और हैरानकुन तब्दीली सामने आने लगी। ये भेड़ें पहले से ज्यादा मुतहर्रिक और मोहतात हो गई थी। खुराक हासिल करने के लिए उन्हें दूर दूर तक जाना पड़ता था। तेज हवाओं में चलना, पथरीली जमीन पर दौड़ना और खराब मौसम में खुद को महफूज रखना उनकी रोजमर्रा जिंदगी बन चुका था। जो जानवर ऐसा ना कर सके वो आहिस्ता आहिस्ता खत्म होते गए। मगर कहानी का सबसे हैरानकुन हिस्सा अभी बाकी था। आम तौर पर पालतू भेड़ों को इंसान बाकायदगी से तराशता है क्योंकि उनकी ऊन मुसलसल बढ़ती रहती है। अगर ऐसा ना किया जाए तो ऊन का वजन खुद जानवर के लिए मसला बन सकता है। लेकिन इस जजीरे पर कोई इंसान मौजूद नहीं था। फिर सवाल ये था, इतने साल गुजरने के बाद ये भेड़ें आखिर जिंदा कैसे थीं? क्या उनके साथ कुछ गैर मामूली हो रहा था, या कुदरत ने उनके लिए कोई ऐसा रास्ता निकाल लिया था जिसका इंसानों ने कभी तसव्वुर भी नहीं किया था? 40 साल तक दुनिया इस सवाल का जवाब नहीं जान सकी, क्योंकि उस पूरे अरसे में जजीरे पर कोई इंसान वापस नहीं आया। लेकिन फिर एक दिन, कई दहाइयों बाद, साइंसदानों की एक टीम ने इस वीरान जजीरे का रुख किया। उनके जहन में सिर्फ एक ही तवक्को थी। उन्हें लगता था कि वहां पुरानी हड्डियां, बोसीदा ढांचे और एक नाकाम तजर्बे के। मगर जब वो जजीरे पर उतरे तो उनके सामने जो मंजर आया उसने उनके तमाम अंदाजे बदल कर रख दिए। और यही वो लम्हा था जहां उस कहानी ने एक नाकाबिले यकीन मोड़ लिया। 40 साल गुजर चुके थे। इस पूरे अरसे में किसी इंसान ने इस सुनसान जजीरे पर कदम नहीं रखा था। हर किसी का यही ख्याल था कि वहां जिंदगी का नामो निशान बाकी नहीं होगा। लेकिन 70 की दहाई में जब साइंसदानों और जंगली हयात के माहिरीन की एक टीम इस जजीरे पर पहुंची तो उनके जहन में सिर्फ एक ही तस्वीर थी, बर्फ में दबी हुई हड्डियां और एक नाकाम इंसानी मंसूबे की आखिरी निशानी। मगर जैसे ही उन्होंने जजीरे के अंदर कदम रखा, वो सब हैरत से एक दूसरे को देखने लगे, क्योंकि उनके सामने हड्डियों के ढांचे नहीं बल्कि जिंदा भेड़ों के रेवड़ मौजूद थे। लेकिन ये वो आम पालतू भेड़ें नहीं थीं जिन्हें कई दहाइयां पहले यहां छोड़ा गया था। उनकी चाल बदल चुकी थी। उनका जिस्म पहले से ज्यादा मजबूत दिखाई देता था। वो इंसानों से खौफजदा होने के बजाय फासले से हर हरकत पर नजर रख रही थी, बिल्कुल जंगली जानवरों की तरह। माहिरीन ने जब उन्हें करीब से देखा तो हैरत मजीद बढ़ गई। इनकी टांगें पहले से ज्यादा ताकतवर थीं, जिसकी वजह से वो पथरीली और ढलवान जमीन पर आसानी से दौड़ सकती थीं। इनके खर सख्त हो चुके थे ताकि चट्टानों पर फिसले बगैर चल सके। ये तब्दीली किसी एक जानवर में नहीं बल्कि पूरी नस्ल में नजर आ रही थी। मगर असल हैरत अभी बाकी थी। साइंसदानों ने देखा कि इन भेड़ों की ऊन आम पालतू भेड़ों से मुख्तलिफ थी। ये ज्यादा घनी, ज्यादा मजबूत और सख्त मौसम बर्दाश्त करने के काबिल हो चुकी थी। लेकिन सबसे बड़ा सवाल अब भी वही था। इतने बरसों तक किसी इंसान ने इनकी ऊन नहीं काटी, फिर भी ये जानवर अपने ही ऊन के बोझ तले क्यों नहीं दब गए? तहकीक शुरू हुई। कई दिनों तक मुशाहदा करने के बाद एक हैरानकुन हकीकत सामने आई। कुदरती तौर पर इनकी इजाफी ऊन खुद ही झड़ने लगी थी। ये वो सलाहियत थी जो आम पालतू भेड़ों में मौजूद नहीं होती। गोया कई नस्लों के दौरान कुदरत ने सिर्फ उन्हीं जानवरों को जिंदा रहने दिया जो नए माहौल के मुताबिक खुद को बदल सके। इससे भी ज्यादा हैरत अंगेज बात यह थी कि इनके बच्चे पैदा होने के चंद ही लम्हों बाद अपने कदमों पर खड़े हो जाते थे। इस खतरनाक माहौल में अगर कोई बच्चा देर तक जमीन पर पड़ा रहता तो उसके जिंदा बचने के इम्कानात बहुत कम होते। इसीलिए कुदरत ने आहिस्ता आहिस्ता ऐसी नस्ल को आगे बढ़ाया जो पैदाइश के फौरन बाद हरकत कर सके। साइंसदान अब समझ चुके थे कि वो सिर्फ भेड़ों का एक रेवड़ नहीं देख रहे
बल्कि कुदरत के हाथों लिखी गई इर्तिका और बका की एक जिंदगी मिसाल उनके सामने खड़ी थी। लेकिन उनकी सबसे बड़ी दरियाफ्त अभी बाकी थी। जजीरे की झाड़ियों और पत्थरों में बरसों से फैसी हुई ओन में बहुत ताज़ा थी। एक ऐसा राज छुपा रखा था जिसने बाद में पूरी दुनिया की तवज्जो अपनी तरफ खींच ली। साइंसदान अभी भी इस हैरत से बाहर नहीं निकले थे कि उनकी नज़र जजीरे की घनी झाड़ियों में फैसी हुई बड़ी मिकदार में ओन पर पड़ी। शुरू में उन्हें लगा कि ये सिर्फ बरसों पुराना फजला है जिसकी कोई ख़ास अहमियत नहीं। लेकिन तहकीक के लिए जब इस ओन के नमूने लेबॉरेटरी भेजे गए तो नताइज ने सबको हैरान कर दिया। बारीक बीनी से किए गए मुआयने में मालूम हुआ कि ये आम ओन नहीं बल्कि एक ख़ास और नायाब कुछ है। 40 साल तक शदीद सर्दी, मुसलसल नमी, तेज़ समंदरी हवाओं और कुदरती माहौल ने इसके रेशों को एक मुनफरद शक्ल दे दी थी। ये ऊन पहले से ज़्यादा बारीक, मजबूत, हल्की और इंतहाई गर्म थी। जब इसका मैयार दुनिया की मशहूर ऊन से मिलाकर देखा गया तो माहिरीन ने इसे गैर मामूली करार दिया। ये खबर ज़्यादा देर तक छपी ना रह सकी। जल्द ही मुख्तलिफ ममालिक की टेक्सटाइल और फैशन कंपनियां इस नायाब ऊन में दिलचस्पी लेने लगी। इसकी कीमत आम ऊन से कहीं ज़्यादा लगाई गई क्योंकि ऐसा मैयार मसनूई तरीके से तैयार करना तकरीबन नामुमकिन था। ये वही जजीरा था जिसे कभी एक नाकाम मंसूबा समझकर हमेशा के लिए छोड़ दिया गया था। लेकिन कुदरत ने इसी नाकामी के अंदर एक ऐसा खजाना छुपा रखा था जिसका अंदाज़ा किसी इंसान को नहीं था। इस कहानी का सबसे बड़ा सबक भी यही है। इंसान मंसूबे बनाता है, हिसाब लगाता है और नताइज का फैसला भी खुद ही कर लेता है। लेकिन कुदरत अपने फैसले अपने वक्त पर सुनाती है। जिस जगह इंसान को सिर्फ नुकसान नजर आया, वहीं कुदरत ने जिंदगी को एक नया रास्ता दे दिया। जिन भेड़ों को मरने के लिए छोड़ दिया गया था, उन्होंने हार नहीं, नस्ल दर नस्ल खुद को बदलती रहे, हालात का मुकाबला करती रहे, यहाँ तक कि वो एक मजबूत और मुनहसरिफ आबादी में तब्दील हो गईं। आज कैम्बल आइलैंड की ये कहानी सिर्फ भेड़ों की बका की दास्तान नहीं, बल्कि इस हकीकत का सबूत भी है कि जब माहौल बदलता है तो जिंदा वही रहता है जो खुद को बदलना सीख लेता है। और शायद यही कुदरत का सबसे बड़ा कानून है। ताकत हमेशा जिस्म की नहीं होती, बल्कि खुद को हालात के मुताबिक ढालने की सलाहियत की होती है। अगर आपको ऐसी हकीकी और हैरान कुन डॉक्यूमेंट्रीज पसंद हैं, तो वीडियो को लाइक करें, अपने दोस्तों के साथ शेयर करें और चैनल को ज़रूर सब्सक्राइब करें, क्योंकि अगली बार हम एक ऐसी सच्ची कहानी लेकर आएंगे जिस पर यकीन करना शायद इससे भी ज़्यादा मुश्किल होगा।